ओम हे शंभो शिव हे महेश्वर विभो वाराणसीश प्रभु हे मृत्युंजय हे हिमाद्रितनया प्राणेश हे शंकर हे कैलासगिरीश हे पशुपते हे शेषभूषाद्रुते हे नन्दीश्वर वाहनं चितगते हे देवदेवेश्वरः हे गौरी कुचकुम्भमर्दनपटो हे सर्वलोको प्रभो हे रंभकुमार नंदन गुरु हे चंद्रचूड़ामणि हे गंगाधर हे शशि सुरभित हे वीरभद्राकृते हे विघ्नेश्वर हे महागणपते हे पंचबाणा प्रिय हे श्रीकंठ जनार्दन प्रिय गुरु हे भक्तचिंतामणि हे सर्वांचित सर्वमंगलतनु हे सत्कृपावारिधि हे रुद्रमितभूतनायकपते हे विश्वपालकृते हे सर्वेश समस्त सद्गुणनिधे हे राजराज प्रिय